यार, अशोकड़ा। आपां घोड़े घोड़े डोपा नीलकंठ महादेव आय तो गा। अब पाछा हालां कियां? लोग तो कहे बाघ, शेर, करड़े ही रेवे यार। जणे यार, गाड़ी वाला ने पूछां, बना लां। गाड़ी वाला ने हाल जा सही है, मोटी गाड़ी है, और हालां कोनी। नहीं यार, गधा मस्ती करता। यार, जंगल में दोनों जणा रह सके नी यार। रिस तो करड़ी है डोपा बाठा पड़ी। ए बांदरियां तो बेंदा ही कोनी छोड़े। हाँ, हैं? लार दौड़े। हाँ, आधा रोटी ले ली। हालो, हालो, हालो। आपां के छोटकी घणी हुआ गाड़ी, दो जणे। पूछ तो लां, गांठ मोटोड़ी में रह के बाघ हो रहा, माओ कोनी, हाथी आ जियो जणा। पूछ लो भाई साहब। भाई साहब, ये क्या रेट है आपका ऋषिकेश तक का? पर पर्सन या? हाँ, पर पर्सन। या पूरी नहीं, पूरी? पूरी गाड़ी का तो 5000 रुपया, पूरा साइट सीइंग। पूरा? पूरा ऋषिकेश? पूरा ऋषिकेश साइट सीइंग। महंगो पड़ी 5000 तो डब्बा। अरे यार, आ छोटकी गाड़ी। आन पूछ लां तो। हाँ। छोटकी। अरे भाई, इधर आ जाओ, इधर आ जाओ। भाई साहब, ऋषिकेश जाणा, काई गाड़ी, काई किराया ले? अरे, सिर्फ 1800 रुपये में घुमा दूंगा सारे ऋषिकेश, चारों धाम, सारे जितने भी दर्शन होते हैं, सारे पॉइंट पे घुमा दूंगा मैं आपको। 1800 में? बिल्कुल, योगी जी का गाँव और दिखाऊंगा आपको। अच्छा, यूं? हाँ, और चाय भी मेरी तरफ से। अच्छा, या? जी यार, वो 5000, 1800 में तो ठीक है ना? अरे, वो बड़ी गाड़ी है भाई, ये छोटी गाड़ी है ना। चार जने हो, दो जने हो? दो जने। दो ही है। चलो ठीक है, मैं घुमा दूंगा। चलो, 1800 रुपये निकालो। हाँ, तो 1800 रुपया तो पहले पहुंचा दो, उसके बाद। कोई बात नहीं, आप बीच रास्ते दे देना। ठीक है, ठीक, चलो। चलो, ठीक है। चलो, बैठो, बैठो, बैठो। मैं आगे बैठ जाऊंगा यहाँ। वाह। ऊपर कोनी बैठूं बाप जी। भाई जी, आप यार राजस्थान रे हो क्या आप? आपकी आवाज हिंदी हिंदी लागती है हमको। अरे हाँ भाई, मैं बीकानेरी हूँ। बीकानेर रा हो ने? हाँ। अरे यार, तने तो यार एकदम मारे खासो चुका यार। जर्दो खुवाई दो नी यार। अरे भाई, तने पता नहीं चलता क्या? अरे बाबा, हरियाणी बोलने ढूका। अरे मेरे को क्या, रोज रहना पड़ता है ना, हाँ। तो तरह तरह के लोग मिलते हैं, हाँ। कई तरह के बंदर वांदर सारे मिलते हैं ना यहाँ पे। ओ भाई जी यार, इतनी कोई खतरनाक रोड है यार, थे यार गाड़ी पार तो घाल देवो ना यार। हाँ, ठेठ घाल देवो। ठेठ कठे? अरे गंगा जी बठे, हर की पैड़ी है नी बठे। हाँ, पैड़ी नहीं, हाँ, ठीक है बाप जी। ठेठ यार। हाँ। ओहो, देखो बांदरा कितना खतरनाक है, काई? हाँ, बांदरा छेड़ना नहीं हो, खा जेला। वो कोन छेड़ा? ये तो कुछ गाड़ी करी हो। हाँ, हाँ, हाँ। हाल तो आगे हाथी आवे, हाँ। शेर आवे और वो बाघ आ जावे। कई बार तो मोदी और बाघ मंगाई चक पे जंगल में गई। अरे मोदी का अठे योगी जी को गांव है, थाने मैं आगे बताऊं। और एक चीज और, अठे पैदल आदमी चाले नी, जणा मतलब बाघ अगर आडो आएगो नी गेट माथे, तो भले 5 दिन तक गाड़ी में बैठ रहिजो भले। जगह में बाघ है जी, नहीं पर रोकड़ा में चढ़ गया है। भाई जी, एला डरो मती यार। बस आप सुरक्षित, आप गाड़ी में गए। थे गाड़ी में बैठा, थाने कोई दिक्कत कोनी। थाने मैं ले जाऊं, टेंशन मत लो थे। अठे हाथी बहुत एक्टिव है, बार थाने दिखाऊं आगे, मतलब बहुत ही ना एकदम एक्टिव रहे, नहीं तो दौड़े, बहुत ही भारी हाथी है। खावे थोड़ी है। अरे खावे काई कोनी, थे पाळा पे जगह खा जी, बस जान कोई। पाळा में पे मत गाड़ी करिया। हाँ, 1800 बनिया काई? हाँ। हाँ। एले थे मारवाड़ी हो यो, तो मां काई डर है मारवाड़ियों को तो। हाँ। मारवाड़िया मन की डर कोनी। थोड़ा का गाल जी ठा पड़े। मारवाड़ी भाई लोग, हाँ। अब देखो, हगली गाड़ियां पड़ी अठे। हाँ। मारी गाड़ी तो अठे तक जाए। बोले, क्यों थक गया? तो ऋषिकेश नीचे पूरो घुमाओ। देखो भाई जी, हाँ। घोड़ो घास पूरी तरह के जण खाएगा। अरे, अरे तो भाई जी, रुपया देवा ना थाने 1800 यार। गाड़ी अठे तक जाए, 1800 रुपया तो थे गाड़ी का दिया। हाँ। अबे थाकी सुरक्षा चाहो। हाँ। देखो आगे जंगल में कुत्ता, मीना, शेर सब है। हाँ। और बीरे अलावा घाटी भी है, घाटी में आधे को जगह हड़क देखी नी, हाँ। ये हड़क में तो गाड़ी है। हाँ। तो आ सेफ्टी बात मन चलानी भी तो पड़ी। फिर बात है थाने 1100, 1100 रुपया दोनों नी और लाग। बोल। 1800 और 1100, 1100। हाँ भाई जी। अरे यार भाई जी यार, 1800 बात करी यार, अभी 1100, 1100 रुपया यार, ये मत करो यार। 1800 रुपया गाड़ी का भाई जी, 1100, 1100 रुपया सेफ्टी भी तो जोजे थाने। यार, आ गलत बात है यार, ये काई करो यार, थे यार बे। मां काई खावा, घोड़ो घास ऊपर 1800 रुपया को तो मैं तेल ही बाल दे हूँ। ओ तो धोखो होई गयो यार, सरासर। हाँ यार। 1800 के थे बीच मार्ग माई मान छोड़ो। चलो, धोखो को तो आपणी गाड़ी, मैं तो उतरो साथ, थे जाणो, गाड़ी जाणे, थाने जाणो तो जायो। तू चलाई ले नी। मने आवे कोनी यार। ए यार भाई, मने तो कोनी, मने चलानी होती ना। वाह, नहीं आवे जणा 1100, 1100 रुपया दोनों का और 1800 रुपया काट दो, जणा तो गाड़ी आगे हाली। नहीं, अपन अठे पहाड़ा में रो। मांगे रुपया कोनी। वो रुपया नहीं है, ने लारला पहाड़ अपन भाई साहब की होटल है, हाँ। 2 दिन ताई धोखो। अरे भाई जी यार, ये मत करो यार भाई साहब। ओ भाई साहब, भाई साहब, भाई साहब। अरे भाई, दो आदमी एड़ा कोई राजस्थान का, आपणे होटल में तो कोप दुआना है। अरे भाई जी यार, यां काई करे यार, मारी भाड़ो किरायो भी कोनी भाई, आज तो फटाफट है, आपणे होटल में कोप दो, 2 दिन बैठ रहे। मैं तो मना ली भाई जी, एला मत करो यार, रुपया 1800 की बात हुई, मैं तो राजी हुई, थे पहले काई कियो 1800 में पूरो घुमा। 1800 भाई जी गाड़ी, 500, 1800 में भाई जी गाड़ी ही। 500, 500 एक्स्ट्रा दे दे। 1800 तो है ही, 500, 500 में और दे दे। चलो, एला करो, 750 काढो। 700 तो कोनी है। यार, ओ काई काम है यार, यार, आप ऐसे गलत कर रहे हो हमारे साथ। देखो, अब पहाड़ी इलाको है, मैं थांकी सुरक्षा चाहूँ ना, भलो आदमी हूँ थांके, जणा थाने 700 में ठेठ नीचे ले जा रहे हो। मारवाड़ी हो यार, ये मारवाड़ी हो, अच्छा, मारवाड़ी। अच्छा, नागौर का ही है, नागौर का। भाना है यार। सही रे। मारवाड़ी सही मजा हो गया। आने ठोक्यो वे ना, आंध्रा जाने। ले जे काई कोनी, बैठा के आसो आसो ले ले, मुंह लगा। रोक वीडियो भाई जी, ये बात है, थां एक काम करनो, खुद की गाड़ी ले आनी है। हाँ, खुद की गाड़ी ले आनी है। लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब, टेक आड़ो, ठेठ आया जब तक। और यूट्यूब में देखो, ओ है चैनल, कविराज धोलिया।